एक पॉइंट आथे, कहानी नहीं रिवील करंव, लेकिन एक पॉइंट आथे, मैं लड़की के रूप लेथंव फिल्म में, तो पुलिस से लेके लड़की तक सब बन गे हंव। मैं मूवी में लक्षित भैया के बहिनी के कैरेक्टर प्ले करे हंव। और मैं जैसे दादी पोती के एक बहुत अच्छा केमिस्ट्री देखे ला मिले आप मन ला। और जैसे सब मन बोलत हे टाइटल ला देख के कि सिर्फ मया मया करत हे ऐसे कहिके, पर एमे कुछ अलग स्टोरी हे। टाइटल सॉन्ग और सबसे ज़्यादा अच्छा है, और एक कुरमा फूल करके है जो मोला एकदम ज़्यादा पसंद है, इसे कुरमा फूल है और ये मया के जादू चल गे। तोर मोर मया ला देख के, तोर मोर मया ला देख के, ये दुनिया वाले जल गे हे ना, मया के जादू चल गे हे ना। तो जब माई लोगन मन बोलत हे तब वो इरिटेटेड है, जब माई लोगन मन कुछ नहीं बोलत हे, मन में कुछ सोचत हे तब वो इरिटेटेड है। तो पूरा टाइम मैं इरिटेटेड रहिथंव ये फिल्म में, और लास्ट में ऐसे होथे मैं खुद लड़की बन जाथंव। संगवारी हो, जय जोहार, मैं हूं चंपेश्वर गोस्वामी। और आज मया के जादू चल गे, मया के जादू चल गे, मया के जादू चल गे। और मया के जादू चलाए बर पूरा जादूगर मन हमर मन के बीच में आए हावे। और निश्चित रूप से राजन सूर्यवंशी जी खुद में जादूगर है, हमर निर्माता है। काबर कि असली जादूगर तो निर्माता ही होथे। जब पैसा कौड़ी लगथे ना, तेकर बाद फिर धीरे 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 बस्ती बसते बसते बस्ती ही कहिथे, वैसे होथे। तो राजन सूर्यवंशी जी, आप निर्माता हो मया के जादू चल गे के, और बहुत अच्छा कलाकार हो, बहुत बढ़िया बोलथो, तो आपके हृदय ले अभिनंदन है, स्वागत है, जय जोहार। जय जोहार भैया। यहाँ साक्षी आए है, कायदे से तो वह निर्देशन की तैयारी करत है, लेकिन ये पिक्चर में बहुत बढ़िया रोल करे है। का रोल करे है, हम गोठ बात करबोन। और संगे संग ये पिक्चर के हीरोइन शशि वर्मा जी हमर ये चैनल में आए है। और लक्षित ला तो जानत हो, एकदम छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के स्थापित पुलिस वाला, जेकर मेछा ला कोनो मुड़वान देवे नहीं करत हे, ये मेछा ल रहन दे कहिथे। ऐसन लक्षित, कैसे लक्षित? बिल्कुल, बिल्कुल सही बात हवे। तो समिलहा आप सबके स्वागत है, जय जोहार। जय जोहार। अब ये मेछा ल कार मुड़वान नहीं देवत है, खाली पुलिस वाला, पुलिस वाला, पुलिस वाला। के ठन पद मिल गे तेला बता लक्षित। पुलिस वाले रोल तो मोर दो दो फिल्म आ चुके हैं, छइयां भुइयां 3 और जान लेबे का, और आप मन के बहुत मया दुलार मिले है। लेकिन इंटरेस्टिंग बात आप ला बताऊं, मेछा ला ये फिल्म में उड़ाए हों मैं। अच्छा। हाँ, ये फिल्म में उड़ाए हों अपन मेछा ला। तो बिना मेछा के अब लक्षित ला देखे बर मिलही, तो लक्षित बिना मेछा कैसे दिखत हस? एकदम स्मार्ट दिखे हो। ओला तो हीरोइन बताही ना। सेकंड हीरोइन भी हरे। हैं? हीरोइन के रूप में भी देखे बर मिलही। ये फिल्म में मैं हीरो भी हवं और लास्ट लास्ट में हीरोइन घलो बनथंव। त एकर ले सुंदर दिखत हस का यार? सुंदर। जनता। एक अउ हे, अउ हे, छोटे हीरोइन। हाँ, छोटे हीरोइन भी है, वो आही, मोहन पोटे नाम है वो कलाकार के। अच्छा, अच्छा। वो भी हीरोइन बने है। मतलब ये पिक्चर में सस्पेंस ही सस्पेंस है, देखने लायक है पिक्चर है। तो बता तो, ये बिना मेछा के हीरो कैसे लगिस पिक्चर में, शशि? लड़की मन तो वहाँ पे पूरा जेलस होत रहिस, अरे यार, एमन तो पूरा लड़की ल फेल करते हैं, पूरा गांव के सीन लगे रहिस ना वो दिन। पूरा रीजन ला बता, काबर ऐसे होत रहिस हे, नहीं तो सब समझही कि बिना मेछा के लड़की टाइप दिखथों मैं। पूरा रीजन बता। पूरा गेटअप में रहिस हे लड़की वाले, एमन पूरा औरत मन के पोल पट्टी खोले बर औरत ही बने एक रहिस हे। पॉइंट आथे, कहानी नहीं रिवील करंव, लेकिन एक पॉइंट आथे, मैं लड़की के रूप लेथों फिल्म में, तो पुलिस से लेके लड़की तक सब बन गे हों। अरे वाह, ते एमा लड़की बन गेस। शशि, ये रिलीज, ये पहला पिक्चर हरे तोर? पहला पिक्चर। पिक्चर तो दो तीन ठन कर चुके हैं, लेकिन ये रिलीज होने वाला पहला पिक्चर है, त एकर बर आप राजन भैया ल thank you कहो। बहुत बहुत धन्यवाद है सर ला, जो मोला लायक समझिस हे, मोला अपन प्रोडक्शन में काम दिस हे, और उम्मीद करता हूँ पूरा करे हूँ अच्छे विजय सर ला भी धन्यवाद। निर्देशक विजय हमारे। सर। हाँ, एकर निर्देशक जोन है बहुत स्ट्रिक्ट है, कैसे गा? हाँ। हैं? राजन जी, निर्देशक जो हमर विजय जी है। हाँ। जी विजय। जी विजय। है ना? हाँ। तो जी विजय जी है, कतका विजय प्राप्त करे कलाकार मन ऊपर? ओ हा तो मोर हिसाब से 101% विजय प्राप्त करे है। बहुत अच्छा जो स्टोरी जो हमन जो लिखे रहे, दोनों झन हमन स्टोरी लिखथन, विजय भैया अउ मैं, और स्टोरी ला लिखने का अलग बात है और ओला सिल्वर स्क्रीन में उतारने का अलग बात है। तो जब मैं पिक्चर ला जब पूरा जब देखे एडिट होके, तो मोला जब ऐसा लगिस हे कि यार जो हम जो लिखे हन ओला सेम टू सेम वहाँ उतारे हे पर्दा में। तो ओकर से मैं संतुष्ट हूँ डायरेक्शन से, दोस्त हे मोर। आप कहानी भी करथो। जी। तो मैं तो शुरू से कहि दे रहे हूँ कि आप बहुआयामी प्रतिभा के धनी हो। धन्यवाद। और खाता पीता लगथव आप। हाँ, बिल्कुल। प्रोड्यूसर हो तो लगहूँच भाई। अब खिलाए में घलो माहिर हो, सुने बिल्कुल, अब इही मन बताही बैठे ते मन हा। नहीं, कोनो एक समोसा मांगत हे तो चार चार ठन खवा देथे। बिल्कुल, बिल्कुल। पूछ लो भाई, बैठे ते मन ला। बिल्कुल, बिल्कुल, खान पान में कोई कमी नहीं। ये पिक्चर में अक्सर सुने बर मिलथे कि कलाकार मन हा प्रोड्यूसर अउ जोन निर्देशक हे, हाँ। है ना? हाँ। ओमन ला कोनो कलाकार मन ह परेशान करथे देरी ले जाके, त कोनो कलाकार मन बड़ा खुश कर देथे। ये कहानी ऊपर नीचे होत रहिथे। अब आप तो भाई मराठी मूवी ले लेके छत्तीसगढ़ी मूवी और बहुत कन मूवी में आप एज ए प्रोड्यूसर आप काम करे हो। जी। ये पिक्चर में कलाकार के जोन आप ला सहभागिता मिलिस, कलाकार मन के सहयोग मिलिस, ओकर बारे में बोलते हो। ऐसे मोर सफ्फा जतना भी कलाकार जो रिहिस हे, ते मन हा बहुत अच्छा रिहिस हे। सबला तो जो एकदम टाइम के बिल्कुल पंक्चुअल हे, ते लक्षित हे बिल्कुल, जो टाइम में जो बोलन वो टाइम में बिल्कुल तैयार मिले वो। मतलब ओला हमन कभू नहीं बोलन कि भैया जा रे उसको बुला के ला, ओला बुला के ला, ऐसे के कभू नहीं बोलन हमन हा। सिर्फ मोर हीरोइन रिहिस ते थोड़ा सा जैसे टाइम जैसे देवे तो थोड़ा सा लेट कर देथे अभी भी आए में। बाकी सब कलाकार बहुत अच्छा नेचर हे उकर मन के, और जो समय में जो देवन प्रोडक्शन वाले जैसे देवन, तो वो समय में सफ्फा झन मन तैयार रहन, और ऐसे तकलीफ तो कोई नहीं दे मोला अभी तक ला। मया के जादू चल गे, साक्षी के जादू कतका चले हाबे? बताओ, कतका जादू चलाए हस पिक्चर में? सबसे पहले तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। और लैंग्वेज में अगर मोर से कुछ गलती हो गई तो कुछ नहीं होय, सब ला संभाल लेबो। चलो, गोठिया तो शुरू करे से बड़े बात हे। मैं मूवी में लक्षित भैया के बहिनी के कैरेक्टर प्ले करे हूँ। और मैं जैसे दादी पोती के एक बहुत अच्छा केमिस्ट्री देखे ले मिली आप मन ला। दादी जोन हवे फिल्म में, वो कोंदी हवे। हाँ। है ना, ओखर ट्रांसलेटर बने हवे ह। और दादी ऐसे बोले, "हे, हे, हे, हे," तो ओखर ट्रांसलेशन का बोलत हे दादी, वो ये समझ जाथे। वो सिर्फ इतना समझ और ये मोला बताथे कि दादी ये हे बोलत हे करके। ये टाइप के। मतलब हृदय के बात ला समझे में त माहिर हस। हमन ह नहीं बोलबो तहू ल बोल डरबे तइसे लागथे। नहीं, वो सिर्फ पिक्चर में। हाँ, पिक्चर में। नहीं, हम तो देखत रहेन कि हमन ह शूटिंग ले पहली, अभी गोठ बात शुरू होए ले पहली जब हमन बैठे रहेन ऑफिस में, त हमन सब झन गोठियावत रहेन, अउ ते सब झन पढ़त रहे तइसे लागथे मोला। नहीं, पता नहीं, पर मैं ज्यादा बात नहीं कराँ ऐसे। तो बात नहीं करत तो फिर स्क्रीन में एक्टिंग कैसे कर लेथस? कैमरे के सामने सब हो जाता है। हाँ, एक चीज बोलूँ कि ऐसे स्वभाव एकदम शांत वाले हवे, लेकिन एक्टिंग में एकदम लाउड वाला एक्टिंग करे हे, एकदम गुस्सैल बहिनी होथे ना, भाई बहन के जो केमिस्ट्री होथे, दोनों जन हा एक दूसर ऊपर हमेशा गुस्सा में ही रहिथे, वैसे वाला एक्टिंग करे और बहुत बढ़िया अपन कला के मतलब, प्रदर्शन करे। साक्षी ला घलो गुस्सा आथे? हाँ, हाँ। अरे वाह, बहुत अच्छी बात है। वो चंपेश्वर भाई, एक ठो चीज बतात हूँ, जैसे लक्षित के जैसे खून में जैसे कलाकारिता है, तो वैसने एकरो खून में हवे। ये हा विजय भाई के लड़की है। मैं जानत हूँ, हाँ, नहीं तो ओकर अंदर वो कलाकारिता हवे तो बिल्कुल बहुत अच्छा करथे। नहीं, असली बात का है, ये जो शांत है ना, हाँ। एमा का है, डायरेक्टर वाला गुण ज्यादा दिखथे। हाँ। है ना, डायरेक्टर एकदम ध्यान से ऐसे चुप रथे। हाँ। और जैसे ही डायरेक्टर ला सब झन चुप देखथे, पूरा कलाकार मन सोचे ल धर लेथे, हाँ। ये सोचत का यार, कही का यार। तो भविष्य में का है, अभी बहुत अकन फिल्म डायरेक्ट करना है, हाँ। तो वो गुण पहले ले दिखत हावे साक्षी में। हाँ। अच्छा साक्षी, ये पिक्चर कैसे है, तेला बता। पिक्चर तो बढ़िया है। अब अब का, कतका बढ़िया है पिक्चर, का है पिक्चर में? पिक्चर में बहुत सारा ट्विस्ट हरे और बहुत कुछ आप मन ला नया देखे ल मिलही। और जैसे सब मन बोलत हे टाइटल ला देख के कि सिर्फ मया मया करत हे ऐसे के, पर एमे कुछ अलग स्टोरी है। मया के जादू चल गे। अब मया, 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 मया में ही तो दू चार पैसा आथे। हाँ। अउ तो अबड़ अकन, का बोलथे, शीर्षक से आप चलाए हो, थोड़ा गोठियाते हो भैया फरिया के। हाँ, कैसे है, जैसे मोर पहली फिल्म 2008 में आए रहिस हे, तेकर टाइटल रहिस हे तीजा के लुगरा। और ओला दर्शक मन ह बहुत अच्छा रिस्पॉन्स दिस हे, बहुत अच्छा चलिस हे, सुपरहिट फिल्म रहिस हे। ओकर बाद में मैं बनाए हूँ छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, वहू बहुत अच्छा चलिस हे। ओकर बाद बना मैं दाई फिल्म, वहू बहुत अच्छा चलिस हे। ओकर बाद में एक ठो वेब सीरीज बना रहे हूँ, माइंड के भाई दिमाग के दही, वहू बहुत अच्छा चलिस हे। तो फिर कुछ साल पहली, मराठी हिंदी भी पिक्चर बनात हूँ मैं, हाँ। त ओमे बनात रहे हूँ। अउ इसने फेसबुक वगैरह में पढ़ा हूँ सब चीज ला कि यार, एमन ह मया मया ऊपर पिक्चर बनाथे, मया मया ऊपर पिक्चर बनाथे, इसे कहिके। त विजय भैया से मोर डिस्कस होइस हे, सब मया मया बोलथे यार, त एक काम करथन, छत्तीसगढ़ी पिक्चर में अपन तीजा के लुगरा फिर से बनाथन। काबर कि टाइटल बहुत अच्छा टाइटल रहिस, सुपरहिट फिल्म रहिस हे, त वो पिक्चर में फिर से अगर तीजा के लुगरा बनाबो त यार पिक्चर जरूर हिट होही यार, इसे कहिके। त विजय भैया बोलथे, बिल्कुल सच बोलत हस यार, त एक काम कर, अब तीजा के लुगरा पार्ट 2 से हमन ह फिर छत्तीसगढ़ी फिल्म बनाए बर चालू करबो, तब कम बैक करबो, इसे कहिके। अब वो पिक्चर ला बनाएन, वो पिक्चर ला बनाएन, पिक्चर अच्छा रिलीज होइस हे, आपो मन बहुत अच्छा प्रमोशन करे हो, धन्यवाद ओकर बर। अब लेकिन जैसे सोचे रहे हूँ, जो बिजनेस होना चाहिए, बहुत जबरदस्त होना चाहिए, उतना नहीं हो पाइस। लेकिन दर्शक मन के बहुत बहुत धन्यवाद, ओकरो बर आप मन आशीर्वाद दे हो, और जो मैं लगा रहे हूँ तेला भी वापस होइस हे, तब ये दूसर पिक्चर बनात हूँ। तब मैं कहूँ यार, सब झन बोलथे जरूर कि मया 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 मया, लेकिन दूसर पिक्चर बनाबे तेला देखे नहीं यार, और मया वाले पिक्चर ह हिट होथे। त फिर मैं कहूँ यार, भले बोले, जत्ता झन बोले तेला भैया, मया के जादू चल गे, फिर से लेके आना हे, बनाबो। और मया के जादू में पूरा मया च नहीं दर्शक हो, एमे बहुत अच्छा कॉमेडी हे, पारिवारिक फिल्म हे। आप मन देखे बर आहू, 14 अगस्त के ये फिल्म लगइया हे आपके नज़दीकी सिनेमा घर में, तेला देखे बर झन भुलाहू। बहुत अच्छा फिल्म हे, एमे मया के साथ साथ कॉमेडी भी हे और हंसी मजाक से भरपूर फिल्म हे, तो देखे बर झन भुलाहू आप मन ह। निश्चित रूप से आपके कतका पैसा लगे हे समझ में आवत हे। बड़ मया लगा के मया के जादू ला चलाए बर आप आए हवो, है ना? हाँ। शशि, तय बता, कतका मजा करे से पिक्चर में? अइसने सीरियस रथे का यार? एकरो आदत वैसी हे, एकदम चुप चुप रहिथे, एक्टिंग के टाइम एकदम खुल जाथे, परफॉर्मेंस करत टाइम, बाकी टाइम एकदम ऐसे। त अतका दुखी काबर रहिथे शशि? नहीं, वो कैरेक्टर में लक्षित, हाँ। जैसे पिक्चर में जैसे बोले नहीं, वैसे, का वैसे कूदी रहिथे कैरेक्टर में नहीं, हवे वो। तो जैसे भी कैरेक्टर में हवे वो। अच्छा, ये बता, खाए में का अच्छा लगथे तोला? छत्तीसगढ़िया खाना, जितना देसी खाना है पूरा। का का खाथस छत्तीसगढ़िया खाना? मोला सबसे ज्यादा पसंद है करेला। करेला पसंद है। बारी में करेला फरथे? फरथे। करुआ करेला खा डरथस बढ़िया? खा लेथों। अच्छा, अउ ऐसे में अउ का का जिनिस पसंद है? अउ का का पसंद है? अब आज तो गुलगुला भजिया खाए छो। हाँ, बहुत अच्छा रहिसे। नहीं, भरा भरा, बासी बासी का? हाँ, वही तो बोले, छत्तीसगढ़ी खाना पूरा। अब भाजी में का पसंद है तेला बता। भाजी, कोई भी भाजी मिल जाए। अब मान लो जाए, बनाए बर कबो त फिर कइसे करबे, का बना के खवाबे हमन ला? बना लेथों मैं सब। त हमर मन के खाए के लायक बनाथस कि अपने खाए के लायक बनाथस? खाए के लायक बना लूँ एकदम, वाव भी नहीं, टेस्टी भी नहीं, पर खाए के लायक बना लूँ। अच्छा, ये बता, आज से पहली के साल पहली हाँसे रहेस तेला बता। रोज हंसथों। रोज हंसथस? मोला तो नहीं लागे हंसथस करके। चलो, आज बढ़िया हंसत हो। एकर संगीत पक्ष में चर्चा करबो, गीत संगीत कैसे हवे? बहुत अच्छा गाना है पूरा, टाइटल सॉन्ग और सबसे ज्यादा अच्छा है। और एक कुरमा फूल करके है जो मोला एकदम ज्यादा पसंद है, इसे कुरमा फूल है और ये मया के जादू चल गे। मया के जादू चल गे टाइटल सॉन्ग है मतलब। तो मया के जादू चल गे के टाइटल सॉन्ग ला थोड़ा से गुनगुनाते हो हमर संगवारी। वैसे भी रिलीज हो गए संगवारी हो, है ना? रिलीज हो चुके हैं। गीत रिलीज हो गए हैं। हाँ, सुंदरानी यूट्यूब चैनल में आ गए हैं, चार गाना आए हैं, तो जल्दी जल्दी जाहू और देखू। चलो, मया के जादू चला दो फिर अब। वन, टू, थ्री। मया के जादू चल गे हे ना, मया के जादू चल गे हे ना, मया के जादू चल गे हे ना, मया के जादू चल गे हे ना। तोर मोर मया ला देख के, तोर मोर मया ला देख के, ये दुनिया वाले जल गे हे ना। मया के जादू चल गे हे ना, मया के जादू चल गे हे ना। बढ़िया है। लक्षित ह लड़की बने हे तो देखे बर आ जाहू, काबर कि लक्षित के हमन मेछा ल देख देख के, देख देख के लक्षित ला ये रूप में अपनाए के चालू कर रहे हन, लेकिन ये पिक्चर में लक्षित एकदम नवा रूप में आए, बहुत सुंदर लड़की दिखे सुने हन। तो वो तो कर हीरोइने मन बतावत हे कि हमन ला जलन हो गए लक्षित ला देख के करके। मतलब कॉमेडी भरपूर है लक्षित में। भरपूर कॉमेडी हवे अउ पूरा फिल्म में लड़की नहीं बने हवं, वो फिल्म में एक पॉइंट आथे जहाँ लड़की बनथों, और बाकी थ्रू आउट the time जो जिस हिसाब के मोर कैरेक्टर हवे फिल्म में, जैसे मैं एक्शन वाले हीरो कर चुके हवं, रोमांस वाले हीरो कर चुके हवं, ए फिल्म में एकदम चिड़चोट्टा वाले हीरो बने हवं, एकदम चिड़चिड़ा हीरो है। सब चीज ऊपर चिड़चिड़ करथे, एकदम इरिटेटेड वाले हीरो हवे। और ट्रेलर वगैरह तो आ चुके हैं, जनता मन देख चुके हैं, और जो मन नहीं देखे वो मन ला मैं बता देता हूँ कि हीरो के ऐसे रहिथे कि माई लोगन मन के जो बातचीत करे के तरीका रहिथे ना, कचर कचर पचर पचर वाले, वो चीज से बहुत इरिटेटेड रहिथे हीरो हा। वो चीज से सबसे ज्यादा नफरत रहिथे हीरो ला। और कहानी में कुछ ऐसे होथे कि जब माई लोगन मन बात नहीं करत हे, मन में कुछ सोचत हे, तो वो तको सुने के शक्ति मिल जाथे हीरो ला। तो जब माई लोगन मन बोलत हे, तब वो इरिटेटेड है। जब माई लोगन मन कुछ नहीं बोलत हे, मन में कुछ सोचत हे, तब वो इरिटेटेड है। तो पूरा टाइम मैं इरिटेटेड रहिथों ये फिल्म में। और लास्ट में ऐसे होथे, मैं खुद लड़की बन जाथों। अरे वाह, बहुत जोरदार कहानी है। लक्षित ला नवा रूप में हमन देखबो। ऐसे में तेहा इरिटेट होथस कि नहीं होस? नहीं, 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 मैं नहीं, मैं बहुत चिल आदमी हूँ। विजय जी बोलिस, "रिटेक।" हाँ। "जी सर, करथन।" "रिटेक।" "जी सर, करथन।" हाँ। "रिटेक।" अब बहुत हो गए सर, ऐसे तो नहीं है? वैसे नहीं होता हूँ। कई बार कभार होथे, ये चीज होथे कि कई बार रीटेक बहुत लग जाथे, तो मैं जाता हूँ, मैं बोलता हूँ, "सर, 5 मिनट के एक हॉल्ट हमन लेथन," और सर के साथ में बैठता हूँ, प्रिसाइसली मोर से का कमी होथे, मोला वो समझाओ, फिर वो चीज मैं आप ला डिलीवर करके दूँ। हो सकथे ना मोर से कोई एक पर्टिकुलर चीज मिस होवत हे, जेकर कारण बार बार रीटेक होथे। तो अगर डायरेक्टर मोला समझा देथे कि ये मोला प्रिसाइसली ये चीज चाहिए और ये चीज तो डिलीवर नहीं कर पाता, तो मोला ये चीज डिलीवर करके दे, ओके, नेक्स्ट टेक में डिलीवर कर देता हूँ। मतलब नहीं होय चिड़चिड़? हाँ, चिड़चिड़ा। रियल में चिड़चिड़ा नहीं, चिड़चिड़ सही में? नहीं करो। हाँ, नहीं। सेट में अच्छा रहिस हे? हाँ, बहुत अच्छा रहिस हे, बल्कि रीटेक मोर तरफ से होवत रहिस हे, तो सुपरस्टार वाला कोई मामला तो नहीं रहिस ना? नहीं, नहीं। हैं? बिल्कुल नहीं लगिस हे मोला तो। नहीं है ना? नहीं। नहीं, आना भी नहीं चाहिए। ये लोग बहुत चेतात रहता हूँ, सुपरस्टार नहीं बनना है करके। नहीं। है ना? सुपरस्टार बनना है, लेकिन सुपरस्टार वाला बात नहीं होना चाहिए। एटीट्यूड नहीं होना चाहिए। एटीट्यूड नहीं है, वही सुपरस्टार है। वाह, क्या बात है। तोला गुस्सा आथे? हाँ, बहुत आथे। बहुत आथे। ठीक है, रोना घलो आत होही। अब हम तो हमर चैनल में आके मुस्कुरात हस, हमर अहो सौभाग्य। तो ये पिक्चर में जब काम करे हस, तो ये पिक्चर में का का पॉजिटिव चीज देखे हस, अउ का का जिनिस ला देखे बर दर्शक हा हमर आही, अउ हमला बहुत मया दिही? ये मूवी तो बहुत अलग स्टोरी बने हे, और ये सबसे पहली बात तो ये रियल लाइफ से कनेक्ट करही सबला। जो भी है जनता जनार्दन, जो भी जाही ना, ओमन ला ये नहीं लगे कि अरे यार, मूवी देखे बर गेन, हमन ला फिर से एकदम मायूस होके नहीं जाए, एकदम हंसते खेलते हुए निकलही यहाँ से, जब भी थिएटर से निकलही तो एकदम। एमा जो है ना, एक बहुत प्यारा मैसेज भी दे हे मूवी में। हर मूवी में कोई ना कोई मैसेज रहिथे, ये वाली मूवी में भी एक बहुत अच्छा मैसेज है। एमा मया के जादू तो चलतेच हे, एमा माया के जादू भी देखे बर मिलही। वाह, माया के जादू देखे, का बोलथे राजन सर? ओ भाई। जेला आप चेतावत रहे हो कि बने बोलबे, बने बोलबे करके, वही सबले ज्यादा बोलत हे। जब आप बोले हो, तो मैं समझ गए रहे हूँ कि मोला ये शशिच ला बोलवाना है ज्यादा कहिके। अच्छा। देख, कतका बढ़िया बढ़िया बात बोलत हे। हाँ। तो आप बताओ, आप तो जमीन ले उठे कलाकार हरो। हाँ, हाँ। आप इतना सारा मूवी करे हो, इतना चुनौती देखे हो, थोड़ा से आपके एक संक्षिप्त पृष्ठभूमि में जानते हो कि भाई, एक प्रोड्यूसर एक बार प्रोड्यूस करे के बाद में दूसरइया बार प्रोड्यूस करे के हिम्मत नहीं करे, आप बार बार फिल्म प्रोड्यूस करत हो। कैसे चंपेश्वर भाई, मैं ह एकदम गरीब परिवार से निकले हूँ। खैरागढ़ में मोर गांव है, खैरागढ़ छुईखदान में। तो यहाँ से माँ बाबूजी मन अकाल जब पड़िस तो नागपुर चल दे रहिन हे कमाए खाए बर कहिथे। तो वहाँ जब मैं गए हूँ तो विजय भाई से मोर मुलाकात होइस हे। विजय भाई से मुलाकात होए के बाद में कलाकारिता एक ठो रहिथे इंसान में, तो वहू कलाकार रहिस हे। महू वहाँ थोड़ा सोचों कि यार कुछ करना ही से, क्योंकि दोनों जन के दोस्ती होइस हे। आज दोनों जन के दोस्ती ला कम से कम 35 साल के ऊपर होवत हे हमर मन के। वाह, क्या बात, बहुत बढ़िया। तो ऐसे नहीं है कि मैं डायरेक्ट प्रोड्यूसर बन गए और डायरेक्ट निर्माता बन गए, ऐसे नहीं है। पहले जाके सीखेन एला बम्बई में, मतलब एकर कोर्स करेन बाकायदा, फिल्म मेकिंग के कोर्स करेन, भाई ह डायरेक्शन के कोर्स करिस हे। ओकर बाद में दूसर के प्रोडक्शन में काम करेन, एक्टिंग करेन। पहली माया सीरियल आए, ओमे बहुत अकन सीरियल में काम करे हन, विजय भाई काम करिस, मैं काम करे हन। ओकर बाद में ड्रामा भी करे हन हमन हा। तो फिर ऐसे एक संतुष्टि नहीं मिलत रहिस हे, जैसे दूसर के साथ में काम करे से यार कुछ तो भी नहीं होत ऐसे कहिके। त खुद के हमन हा एक ठो ग्रुप बनाए हन, जेला वीआर फिल्म के, पहली हमन हा ड्रामा के करत रहेन, ओकर बाद वीआर फिल्म के बनाए हन। त मैं दूसर साथ में नहीं, मतलब कार्यकारी निर्माता के रूप में काम करेंव। पहली सीखेंव कि निर्माण कैसे होथे, कैसे बने जाथे, ओकर बाद में फिर सीखत सीखत फिर एक वक्त ऐसे आइस हे कि खुद फिर निर्माता बने हव, हिंदी पिक्चर से करे रहेंव, लिटिल शोले से। और फिर अनुभव तो रहिस हे, तो फिर अब 19-20 धंधा, बिजनेस, ऐसे चीज़ें चंपेश्वर भाई के 19-20 होत रहिथे। हर एक पिक्चर से आप उम्मीद नहीं कर सको करोड़ रुपए कमा ली, कभी 19 होथे, कभी 20 होथे। तो वैसे वैसे करत करत अभी ये निर्माण चालू है। अब मोर संग में एक झन अउ भाई जुड़े हे एमे, सचिन घोड़े जी करके। तो हमर मन के बहुत अच्छा देखिस हे पिक्चर, एकर मन के बहुत अच्छा रहिथे। वो भी एक ठो पिक्चर बना रहिस हे मराठी वाले, तेला हमन रिलीज करे रहेन, विजय भाई अउ मैं हा, रायबाई ईमानदार करके। तो सब हमर मन के कार्य ल जब देख के तो बहुत इम्प्रेस हो गिस ओहा। तब ये पिक्चर हा बन गे रहिस हे, बहुत सारी चीज है, तब वो भाई फिर से जुड़िस मोर साथ। तो ऐसे होके ये बहुत चीज है। बहुत बढ़िया सफर है। आप खाली पैसा नहीं लगाओ, आप बाकायदा ये जो उतार चढ़ाव है, हमर जो इंडस्ट्री के उतार चढ़ाव है, ओकर से भी अवगत हो। कभू 19 होथे, कभी 20 होथे। हाँ। ये बात ला सोच के भी यदि आप चलत हो तो वाकई तभे आपके मोर ख्याल से 35-36 प्रोजेक्ट हो गए हैं। नहीं, ऐसे दूसर दूसर साथ में काम करे तो कम से कम 27-28 होए है, लेकिन खुद के भी नौवा पिक्चर है मोर जो बना होथे। बढ़िया है, बढ़िया है, बढ़िया है, बहुत अच्छा है। और निश्चित रूप से आप आगे बढ़हू, काबर कि मया के जादू तो चलबेच करही। अच्छा, झगड़ा लड़ाई होए हो कि नहीं होए हो? का बोलथे साक्षी, काबर कि अब छोटे बहिनी मतलब थोड़ा टिड़टिड़हीन चिड़चिड़हीन तो होथे, त वो स्क्रीन में लड़ाई झगड़ा है कि नहीं है? हाँ, वैसे तो बहुत बार होहे स्क्रीन में तो झगड़ा लड़ाई देखे, वही उल्ला देखे ला मिली स्क्रीन में, पर ऐसे रियल में कभी नहीं। नहीं, रियल ला तो हम पूछबे नहीं करत हन। रियल ला तो हम लड़वा लेबो, झगड़ा करवा लेबो। नहीं, ते निश्चिंत रह, ते कतको झगड़ा नहीं करहूँ कबे, तबो ला हम करवा देबो। नहीं, नहीं, होइच नहीं सके। ऐसे? अरे वाह, चलो बहुत अच्छा बात है, एला बोलथे इच्छा शक्ति के धनी। बहुत बढ़िया। कैसे शशि, बहुत लड़ाई झगड़ा होए है ऐसे में? नहीं। नहीं। ये बोलेच नहीं, कोंदी रहिथे, बोलेच नहीं बहुत देर तक ला। अच्छा। हाँ, ना वो? एक अउ बहुत बढ़िया गाना रिलीज होए हवे अभी, गाना वो रिलीज है, गाना याद है कि नहीं है? कुरमा फूल। का कुरमा वाला कुछ गाना याद है का? हाँ, कुरमा मतलब अच्छा, ओकर लिरिक्स। मैं स्टार्ट करता हूँ, साथे साथ गा लेबो। लक्षित ला याद है। चलो, शुरू हो जाओ। है ना? वन, टू, थ्री। आँखी म तोर चेहरा झूले झूला झूल वो, आँखी म तोर चेहरा झूले झूला झूल वो, हाय रे मोला मोहि डारे मोर कुरमा फूल वो, हाय रे मोला मोहि डारे मोर कुरमा फूल वो। का बात है, कुरमा फूल खाए हस? सही बता। कुरमा फूल काला बोलथे? करौंदा ला ना? अलग चीज है, सेट में धरा गे। बहुत बढ़िया शशि, कुरमा गाना बढ़िया है। जो अमली के कुरमा, वो जो, हाँ, वो वाला रहिथे, पत्ता जो एकदम स्टार्टिंग में जो कुरमा फूल भी हरे, जेला हमन खाथन, अउ बड़ा प्यारा रथे। खट्टा, खट्टा, थोड़ा खट्टा। बचपन में बहुत। ओला पुदक पुदक के, जो एकदम केवरी केवरी पत्ता रहिथे, है ना? वही उकरे संग में ओकर फूल भी रहिथे। ओला ना ऐसे, जैसे अमली फरे के पहली जो हम कुरमा फूल खाथन, वो कुरमा फूल है। ओला खा के देखबे नमक लगा के, बड़ा मजा आ जाही। ग्रीन ग्रीन पत्ता तो भैया, छोटे छोटे थे। चंपेश्वर भाई, कसम से, आपके साथ जो बात करे में जो मजा आथे नहीं, कसम से वंडर काम करते हो आप, एकदम छत्तीसगढ़ में एकदम लेके चल देता बिल्कुल। खाए हो कि नहीं खाए भैया? बचपन में भाई बिल्कुल नहीं, बिल्कुल चढ़ चढ़ के खावन यार। तरिया पेड़ में रहे, पेड़ नहीं, तो इम चढ़न और नहाए ल जात हन कि आराम से बैठे रहन। मैं तो अमली हा एकदम तुरंत तुरंत वो एकदम कच्चा नहीं रहिथे? हाँ, कच्चा वो रहिथे। कच्चा अमली ला तो छोड़े नहीं हो। हाँ। ओकर बाद थोड़ा अउ बड़े होती त नहीं छोड़े। ओकर बाद लाटा। लाटा, वो तो वो अजब ही चीज है वो। मतलब भैया का बताओ। वो लॉलीपॉप है वो। हाँ, लॉलीपॉप है। लॉलीपॉप है वो। तो वो कुरमा फूल के जो कॉन्सेप्ट, मालूम, वो कुरमा फूल के जो कॉन्सेप्ट आप अपन गाना में लाए हो, बहुत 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 शानदार, बहुत शानदार। तो अभी सेट में जब इतना सब कुछ, के घंटा के पिक्चर हवे? ये है 2 घंटा के पिक्चर, 2 घंटा 5 मिनट के। 2 घंटा 5 मिनट, बहुत मिनट टू मिनट है। हाँ। त बीच में पिक्चर ह हमला उठा तो नहीं दिही ना? कि देखे के शुरू करबो तो देखते रहिबो। चंपेश्वर भाई, आपके चैनल के माध्यम से मैं दर्शक लोगन ला निवेदन करत हूँ और गारंटी भी देवत हूँ मैं, हाँ, फुल पैसा वसूल के। एक घाव कोनो पिक्चर में बैठही नहीं तो दर्शक उठ नहीं पाही, सिर्फ उठही तो इंटरवल में उठही, बीच में उठ नहीं पाही। ओकर कारण बतात हूँ कि एमे अतेक इंटरेस्ट आही पिक्चर देखे में, और वैसे मतलब शुरू से लेके आखिरी तक किसी वो हंसते रही, वो हा हंसत हंसत नहीं, वो पेट पिरा जही। अब पेट पिराए के बाद में एमे नहीं कोई रोए वाले कोई झंझटे नहीं है, सिर्फ हंसते रहो और टॉकीज से भी निकलो तो वो हंसते रहो। साक्षी, हमर संगवारी मन बर, दर्शक मन बर पेट पीरा के दवाई पक्का रखवा दे रहे हैं। अतका हंसना है। हाँ। का खास बात करबे पिक्चर के बारे में शशि? संगवारी मन काबर देखे बर आही पिक्चर ला? ऐसे जोर लगा के बला कि पिक्चर सुपरहिट हो जाए। पहली बात तो पूरा कॉमेडी से एकदम भरपूर भरे हुए मूवी है, और जो एकदम बहुत दिन से टेंशन में बैठे हैं, थकान है एकदम ज़्यादा, वो मतलब कुछ समझ नहीं आते, तो आओ थिएटर में और 2 घंटा पूरा टेंशन ला साइड करो, सब चीज़ ला, और पूरा मूवी देखो। बहुत बढ़िया। लक्षित भाई। बहुत लाइट हार्टेड फिल्म हवे, और शुरुआत से लेके आखिरी तक मनोरंजन ही मनोरंजन है, कॉमेडी ही कॉमेडी भरपूर है। आप मन मोला मार धाड़ करत देख डारे हो, आप मन मोला रोमांस करत देख डारे हो, ये फिल्म में मोला चिड़चिड़ात होत देखू आप मन। अउ रोमांस घलो है ये फिल्म में, लेकिन रोमांस मोर मेन नहीं है, मया मेन नहीं है। मनोरंजन, कॉमेडी अउ मैं टूरी बन के कैसे लगता हूँ, ये घलो देखे बर आहू। राजन भैया, मोला आप एक चीज बताओ, लक्षित के साथ आप काम करत हो, अउ लक्षित ला मैं बहुत लगातार अंदाजत रहित हूँ, ये प्रमोशन में कभू नहीं असकटावय, समय के बहुत पंक्चुअल लड़का है, आप शुरू में भी बोले हो। हाँ। थोड़ा लक्षित के बारे में और ये पिक्चर के बारे में थोड़ा बहुत बताते हो। वो कैसे वैसे चंपेश्वर भाई एकर कास्टिंग है, एकर फिल्म लाए रहिस उही बखत छइयां भुइयां, तो देखे हैं तो ये इंस्पेक्टर के रोल में रहिस हे, तो एकर एक्टिंग बहुत अच्छा लगिस हे। तो एक तब ये स्टोरी हमर मन के बन गे रहिस विजय भाई, हमन लिस्ट लिख डरे रहे। तो विजय भाई कहिथे, "यार लड़का बहुत अच्छा एक्टर है यार, बोले इसको ही लेंगे हम लोग।" तो हमन एकर पास गेन घर में मिले बर, कंसेप्ट ला सुनाइस विजय भाई, तो ये कन्विंस भी हो गए, "बहुत अच्छा स्टोरी लिखे हो सर," ऐसे कहि के। तो एकर जो मान धान के भी बात सब हो गे रहिस हे। फिर तारीख निकली शूटिंग के, तो तारीख में वो शायद कुछ प्रॉब्लम रहिस, कहीं जात रहिस हे, तो वो तारीख नहीं जम पाइस हे, तो फिर हमन डिले कर देन वो चीज ला। फिर दूसर हीरो के तलाश करे हन, तो दूसर हीरो ला भी साइन कर डरेन, पैसा एडवांस वगैरह भी दे डरे हो, ओकर मुहूर्त भी हो गए पिक्चर के। अब शूटिंग पर जात रहे तो ओकर कुछ तो भी प्रॉब्लम आत रहिस हे, भाई की शादी रहिस हे, तो वो उहू नहीं बैठ पाइस हे। फिर एक झन अउ हीरो सन बात करेन। अब ऐसे हो गए कि 13 तारीख के तक ला हमर जगह हीरो नहीं रहिस हे, 14 तारीख के शूटिंग के पूरा सब टेक्नीशियन मन ला सब ला बता दे रहे कि भाई 14 तारीख के खैरागढ़ पहुंचना है आप मन ला, मोर गांव हुई से सब झन ला पहुंच जाना है ऐसे कहि के। अब विजय भाई कहिथे, "अरे यार," बोले, "सबको, सब झन ला बोल देना मन हा, कैसे करबो, हीरो नहीं हमर मन जगह।" त विलास राउत करके हमर मेकअप आर्टिस्ट है, ते कहिथे, "सर," बोले, "हीरो ल बोलाऊं का?" त कहिथे, "मतलब कौन ला?" मैं कहा, वो कहिथे, "लक्षित ला।" मैं पहली बात हो रहिस हे यार, तो वो कहीं बाहर गए ना? "नहीं, नहीं, वो तो आ गए, वो फ्री हवे वो हा।" मैं को ओकर सन बात हो गए, "भाई, ते करत है, ते बिल्कुल बात कर।" तब तक ला वो लक्षित ला नहीं पता रहिस हे कि हम ही मन वो, तो वो बात करिस हे कोई एक ठो पिक्चर है कहि के, कि आथे यार, करबे का भाचा, ऐसे के साथ भाचा मानथे ओला। हाँ, हाँ। तबे जब आइस हे हा, तो हमन ला तो, "सर, आप?" मैं कहा, "भाई, ये फिल्म हा तोरे तकदीर में रहिस हे यार।" और डन भी हो गए। और आर्टिस्ट बहुत अच्छा है। और जो मोर विजय भाई मोला बोले रहिस कि मेरे को इसी पे ये रोल पर आर्टिस्ट होना, हीरो नहीं होना राजन, हीरो बहुत झन बनथे, लेकिन कलाकार बहुत कम बनथे। वाह, क्या बात। तेकर बर मोला कलाकार होना ऐसे कहि के। अब ये लइका हा बतात हो चंपेश्वर भाई, जो उम्मीद लेके जेला हमन हा कास्टिंग करे रहेन, वो उम्मीद में बिल्कुल खरा उतरिस हे। और एक्टिंग भी बहुत अच्छा करिस हे, बहुत मतलब टेंशन नहीं देवय कोई में। विजय भाई के बात ला फटाक कन समझे, और मैं देखत रहा हूँ पीछे कोती ला, बहुत अच्छा काम करे है। डांस में तो ऐसे रहा है कि एक ठो गाना ला हमन ला शूट करना रहा है, मैं कहा, "यार लक्षित, गाना भाई शाम तक के कोई भी हालत में होना चाहिए भाई, मैं दूसरे दिन मैं शूट नहीं कर सकता भाई, बजट तब रहता, बहुत सारी चीज रहते कोई भी चीज में।" हाँ, हाँ। काबर कि पिक्चर 6 महीने रुक गए रहिस भाई। तो मैं कहूँ, "भाई एक दिन में करना है।" "सर टेंशन मत लो।" कोरियोग्राफर ला केहेंव, "भाई ते बता।" वन टेक होके मैं गाना ला कंप्लीट करे, मोला देखा तो मोला बहुत खुशी हुई कि भाई शाम तक के गाना कंप्लीट कर दिया अइसे कहिके। काबर कोरियोग्राफर ये वन टेक दिही तब तो दूसर स्टेप ला दिही भाई। तो कोरियोग्राफर अउ ओकर बहुत अच्छा रहिस हे, शशि के भी बहुत अच्छा बॉन्डिंग रहिस, बहुत अच्छा काम करिस हे मन हा। ये बड़े बात है कि लक्षित टेंशन नहीं दे। हाँ, हाँ, नहीं दे, नहीं दे। अउ प्रोड्यूसर साहब, अउ जब प्रोड्यूसर साहब अतका तारीफ करत, मतलब अगला पिक्चर भी डन है छोटे तो। एकरे सेती तो टेंशन नहीं दो ना। हाँ। बहुत अच्छा है। तो संगवारी हो, मया के जादू चल गे। अब आज हमर कलाकार मन के जादू हमर स्टूडियो में चल गे। और निश्चित रूप से हमर ये जम्मो कलाकार मन सन गोठ बात करके बड़ा अच्छा लागिस। हंसी मजाक संग जोरदारहा गोठ बात। अउ मोर ख्याल से मोर बात तो तुमन ला बुरा नहीं लागिस होही, हैं? अब अगर लाग भी जेही तो कायच कर लूँ। नहीं का, कइसे चंपेश्वर भाई? हाँ? का है, आपसे हमर पुराना दोस्ती है। हाँ। तो एक 19-20 अगर हो भी जाथे, संभाल लेबो कहीं। बहुत बढ़िया है। संगवारी, 14 अगस्त के, मतलब एकदम तीरेच हे, लगने वाला है। निश्चित रूप ले हमर कलाकार मन ला आप सबके मया चाही, अउ प्रोड्यूसर साहब ला थोड़ा सपोर्ट चाही, ताकि बार बार, बार बार, बार बार पिक्चर बनावत रहे, वो कलाकार मन ला काम मिलत रहे। तो मया के जादू चल गे के पूरा टीम ला हमर कोति ले शुभकामना है। आप हमर स्टूडियो में आए अउ अपन ये प्रोजेक्ट के बहुत बढ़िया प्रमोशन करे हो। आप सब ला धन्यवाद। जय जोहार। जय बहुत बहुत धन्यवाद आप ला भी। अउ संगवारी हो, मया के जादू चल गे ला देखू, अउ आपो मन अपन मया के जादू चलाहू, अउ अइसने अपन मया के जादू हमर ऊपर चलाते रहो। देवा विदा, आप जम्मो संगवारी मन ला मोर जय जोहार।